संगवारी हो, रात के 12 बजे पेस्टी मर्डर चलत हे। चल जी, पेस्टी काट। तो वो निकल गे ड्यूटी के लिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन देख सकत हो कि रात के 12 बजत हे अभी, अउ आज मोर उंघरा पति देव के जन्मदिन हे। एकर बर्थडे सेलिब्रेट तो करे रहतेन हमन हा, लेकिन ये तो कल ड्यूटी चले जाही, ऐसे करके आज रात को 12 बजे सरप्राइज में अपन देवर के पास दो ठो पेस्टी मंगा हूँ। आप मन देख सकत हो कि चलो ऐसे करके यार, मोला जगा देस तें हा। तो बर्थडे सेलिब्रेट करथन संगवारी हो, पेस्टी काट के हमन हा। अगर ये ड्यूटी नहीं जा रहतिस तो अच्छा से कल सेलिब्रेट करके आप मन ला वीडियो पोस्ट करे रहतेन, लेकिन पेस्टी के 12 बजे पेस्टी मर्डर चलत हे। चल जी, पेस्टी काट। Happy birthday to you. ताली नहीं बजा सकों संगवारी हो, काबर कि मैं यहाँ मोबाइल पकड़े हुए हूँ। Happy birthday. मत लगावे। हाँ, बेटी सो गई, वो देखो, हमारी बेटी सो चुकी है। ये देखो, हमारी बेटी सो गई है। ये बर्थडे बॉय कल ड्यूटी जाही, ऐसे करके पेस्टी के साथ खेलत हवे अकेला। आप मन देख सकत हो, धर के बैठे खाहूँ ऐसे कहिके। ये आपो मन बर पूरा। आपो मन ला निमंत्रण है बर्थडे के, लेकिन हमन नहीं मनात हन। पेस्टी देख के अपन मन ला मत ललचाहू। चैनल ला सब्सक्राइब करहू, वीडियो ला लाइक करहू और बेल आइकन ला दबा के रखहू, ताकि नया नया नोटिफिकेशन हमर वीडियो के आप मन ला मिलत रहे। और सब्सक्राइब करना संगवारी हो बिल्कुल फ्री है, एमे कोई पैसा नहीं लगे, तो वीडियो ला जरूर से जरूर सब्सक्राइब करहू। अबे बर्थडे बॉय सब कोई पार्टी मंगहू, जो पार्टी चाहिए बिंदास दिए है। ये देखो संगवारी हो, ये अपन बर्थडे के दिन ड्यूटी जावत हवे। कैसे लागत जी ड्यूटी जात हव त? ड्यूटी करना जरूरी है ना, बर्थडे रहा कि कहीं रहा है, बर्थडे के तो ड्यूटी छोड़ नहीं सको ना जी। सोचे रहेन सांझ कन अच्छा सेलिब्रेट करबो ऐसे कहिके, लेकिन मन एकदम उदास हो गए। ड्यूटी जात हवे तो ओकर सामान पैकिंग करहूँ मैं ह, जात हूँ। देखो संगवारी हो, मैं आज ड्यूटी जात हूँ 3 दिन के लिए, तो लता ह मोर लिए पैक करत हे सामान, आप मन देख सकत हो। हल्दी, मिर्चा, धनिया, तेल, चावल, एक आय लहसुन, आलू, ये सब पैक करत हे। 3 दिन के लिए डाले पड़थे संगवारी हो, काबर कि ओती दुकान भी नहीं है जहाँ ड्यूटी जाथे ना, तो घर से सामान लेके जाथे। मैं बाहर में खरीदना पसंद नहीं करों, तेकर सेती घर ले ना सामान लेके जात हूँ। मोला अच्छा लगथे घर के सामान ह, घर के आदमी मन जोरथे त। देख सकत हो, मोर लिए अभी धनिया पाउडर पैक करत हे लता ह। ये झिल्ली बदलतेस नहीं कि कितना गंदा हो गया, सरसों जीरा हवे नहीं डालत ना। कतक झिल्ली बदलबे जी, झिल्ली, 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 झिल्ली बंद हो गया। कैसे कर चेपटा कर देत हस? गाड़ी के डिग्गी में डलाए रथे ना, त ओ ह पिचक जथे, काबर रास्ता बहुत खराब है ना, तेकर वजह से। अजवाइन लगा करथस? बोला, कभी कभी कोई सब्जी बनात हो ना, तेमे ना मसल के डालत हो। तैयारी है, लता ह पूरा तैयारी करत हे। साग लेथे, बरी लेगत हे, एकर एक दिन के साग हरे। का बरी हरे वो, का बरी है? लौकी बरी। लौकी बरी। पोहा, देख संगवारी हो। आलू चिप्स। देखो संगवारी हो, का का लेथे, मक्का पापड़ जोरत हूँ एकर बर, आलू चिप्स, मुर्रा, काकि 3 दिन में ये सब लोग खाथे, भात वात तो खाए नहीं है। हाँ, होटल से रोटी मंगा खाई, अरे चावल अतना कन जोरे संगवारी हो, अही तो पूरा बाँच के ही चावल है। एला लेबे? एमा एक ठो लोअर मोर दीवाने मारे हे। अच्छा, एक ठो एक ठो हे, हाँ। तो कति कति टी शर्ट ला दे? ज्यादा नहीं, दो टी शर्ट कर दे और एक लोअर कर दे और बाकी जो जनरल कपड़ा है तेला कर दे। अच्छा, ओकर सुखा के माला है, माला मार दे। देखो संगवारी, अदिति के पापा अपन कपड़ा मन ला स्वयं पैक करत हे, काबर कि मोर पैक करे तो पसंद करे नहीं। त दे कपड़ा निकाल के दे हवं मेहा, त ओह अपन डालत हवे जमा जमा के। मैं डालथंव, का बोलथे मोला, ते बैग ला पूरा फुलो देथस ऐसे करके। त ये कैसे बैग पैक करथे, देखो संगवारी हो। हाँ संगवारी हो, मैं बतात हूँ। सबसे पहले अपन जरूरत के चीज ला मैं डालत हूँ। ये मोर टॉवेल, नहात हूँ तो एमे मैं यूज करत हूँ एला, एक लोअर डालत हूँ और दो टी शर्ट डालत हूँ, काबर कि मोला 3 दिन रहना है और एक जोड़ी कपड़ा पहन के मैं जात हूँ। और ये मोर बोरी के सिलल वाटर प्रूफ झिल्ली जगह में। एकर बैग, वाटर प्रूफ बैग। और एक ठन ए दे ओढ़े बिछाए बर एक ठन मैं हा कंबल लेके जात हूँ। और हाफ चड्डा तको धर लेन ता। ए दे कुर्सी में। हाँ। अब एक ठे दे शॉर्ट अपन लोअर, एला भी पकड़ ले रथों रात में सोए टाइम गरम के तेकर लिए। और गाड़ी चलात हूँ तो चश्मा लगाना जरूरी है संगवारी हो। और ये मोर पर्स है जेमे पैसा वगैरह रथे। वहू मन जानथे तोर पैसा रथे, तेला मत बता। ये ब्लूटूथ, अगर लता बीच में फोन लगा देथे, गाड़ी चलात रथों तो एमे रिसीव करथों। हाँ, मैं कब फोन लगा हूँ तोला गाड़ी चलात हस त? और ये मोर मास्क, कोरोना चले गे फिर भी मोर मास्क छूटे नहीं है, मास्क जरूर लगाथों, एकर से डस्ट वगैरह नहीं लगे शकल में। अउ तो मुड़ी को दे हेमलेट। ये तो जरूरी है, संगवारी मन तो एला जानथे कि हेमलेट नहीं, एला हेलमेट कथे। वाह, नहीं है ना? एला धर के जरूर जात हूँ मैं हर। ये ड्यूटी जाए बर तैयार हो गए, का जूता मोजा पहने चालू हो गए। आप मन देख सकता, मतलब जूता मोजा पहनत हवे। हाँ, अब मोर बेटी वहा देख हेलमेट ला, इदी दीदी गिरही नोनी हे देख। नोनी ल पाबे कि सामान मन ला पकड़बे? चलो संगवारी हो, आधा वीडियो निकले के बाद मैं सामान पकड़ के जाहूँ एला गाड़ी तक छोड़े बर। आप मन मोर बेटी से मिलो। अदिति महिलांग, बाप बेटी एक समान। इधर देखो, इधर देखो, इधर देखो, हाथ हटाओ, हाथ हटाओ। ये देखो बेटी। बर गाड़ी निकालत हवे। घर के बाहर में आ गए संगवारी हो, एहल बांधत हवे अपन सामान ला एहा। डिग्गी में रखे हवे अपन तेल अउ चावल ला। जय, जय, गाड़ी जय कर। जसो गाड़ी के जय करत। पहुँच के कॉल करबे, मतलब बाय कर दे। आराम से जाबे ना, पहुँच के कॉल करबे। देखा संगवारी, वो निकल के ड्यूटी के लिए। आशा करथन संगवारी हो, वीडियो आप मन ला बहुत पसंद आइस होही। चैनल ला सब्सक्राइब करहू, वीडियो ला लाइक करहू, ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू।